मीरपुर माथिलो शहर ऐं ॿाहिराड़ी जे 9 वार्डनि ते ॿधल आहे, जंहिंमें रहंदड़ हज़ारे रहवासियुनि खे कूड़ा ॾटा दिलासा ॾेई माहिवार 3 करोड़ रुपयनि जी लॻभॻि बजट गड़काई पई वञे, जंहिं सबबि म्यूनिसिपल कमेटी मीरपुर माथिलो जो हर वार्ड, हर हिकु घिटी ऐं मोहल्लो तबाही जो ॾेख ॾेई रहिया आहिनि। रोड रस्ता सही न हुजण करे, सफ़ाई सुथराई जा इंतज़ाम न हुजण सबबि शहर जो कारोबार मुतासिर ऐं शहरी लॾ पलाण ते मजबूर आहिनि। 150 मुलाज़िमनि खां वधीक सफ़ाई अमलो भर्ती सिर्फ़ु कागज़नि में थियल आहे, जंहिं सबबि शहर जूं समूरियूं रौनकूं उजड़ण लॻियूं आहिनि। म्यूनिसिपल इंतज़ामिया कूड़ा बिल ठाहे बजट गड़काइण में मसरूफ़ आहे। रहवासी केतिरनि ई ॾुखियाईनि खे मुंहुं ॾींदे पंहिंजी मदद पाण तहत कमु कराइण लॻा आहिनि। म्यूनिसिपल इंतज़ामिया जी नाअहली ऐं करप्शन सबबि अक्सर शहरी सोशल मीडिया जो सहारो वठंदे शिकायतुनि जी निशानदेही कंदे नज़र अचनि था, जंहिंजो नोटिस वठण बजाए म्यूनिसिपल कमेटी ऑफिसर ऐं मुक़रर एडमिनिस्ट्रेटर आरामी आहिनि। 6 सालनि में तरक़ियाती स्कीमनि जा कूड़ा बिल ठाहे सरकारी ख़ज़ाने खे नुक़सानु पहुचायो वियो। ऑडिट लाइ ईंदड़ ऑफिसरनि खे ॾेती लेती वसीले सुख ऐं सहूलियतूं ॾेई राज़ी कयो वेंदो रहियो आहे, जंहिं करे क़ानूनी कार्रवाई खां बची वञनि था ऐं संदनि कारा चिटा बि अछा थियो पवनि। अहिड़ी सूरत हाल शहर ऐं समाज लाइ नुक़सान खां सवाइ कुझु बि नाहे। उमर कोराई, मीरपुर माथिलो।